जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा हे आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो स्वागत हे मोर चैनल दुर्गा सीजी व्लॉग में। तो आज मैं आप मन बर लेके आए हंव मोटा रोटी अउ टमाटर के चटनी संगवारी हो। जी हाँ संगवारी हो, मैं ह आप मन ला मोर शॉर्ट वीडियो में मोटा रोटी के रेसिपी शेयर करे रहेंव संगवारी हो। तो आप मन बड़ मया दुलार करे हो संगवारी हो, बड़ सपोर्ट करे हो, तेकर सेती मैं लॉन्ग वीडियो में आप मन बर लेके आए हंव मोटा रोटी के रेसिपी अउ टमाटर के चटनी संगवारी हो। ये चटनी ला मैं ह आग म भूंज के बनाए हंव संगवारी हो। देखो, आप मन त ये रेसिपी ला छत्तीसगढ़िया मन हर घर बनाए जाथे संगवारी हो। एला अंगरा रोटी, अंगाकर रोटी, तावा रोटी के नाम से जाने जाथे संगवारी हो। आप मन तरफ एला का नाम से बोले जाथे, कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। ये हरे छत्तीसगढ़िया नाश्ता संगवारी हो। एला सीजी फेमस नाश्ता हे। एला छत्तीसगढ़िया मन हर घर बनाए जाथे। एला रात के बचे भात या बासी से बनाए जाथे संगवारी हो। बासी से बहुत अच्छा बनथे संगवारी हो, पर मैं आप मन ला भात से बना के दिखावत हंव, चावल से। तो चलो बनाथन संगवारी हो मोटा रोटी। मोटा रोटी बनाए बर रात के बचे चावल हे संगवारी हो, सीजी में भात बोलथे एला। तो हमन एमा थोड़ा से लेहन नमक, स्वाद अनुसार नमक ले लेथन संगवारी हो। अब एला अच्छा से मसल लेथन हमन ह नमक ला। ये देखो, हाथ से मसलना हे संगवारी हो, ये रोटी ला हाथ से ही बनाए जाथे। देखो, हाथ से मसल मसल के बनाए जाथे। अब एला सानथे भी अच्छा से हाथ में। बासी से अउ ज्यादा अच्छा बनथे संगवारी हो, पर ये ह भात हे, चावल हे। तो ये देखो, मसला के अब डालेन हमन चावल आटा संगवारी हो। लगभग मैं 1 कटोरी चावल आटा ले हंव संगवारी हो, थोड़ा से भात हे त। देखो, ये हो जावत हे, ये छरछरा हे संगवारी हो, एक नहीं होवत हे, तो हमन ला एक ठन डो बना लेना हे, लोई बना लेना हे। एक ठो पूरा, ये पूरा एक साथ चिपक जही, तब अच्छा से बनही हमर रोटी। तो हमन अच्छा से एला सान लेबो संगवारी हो। तो चलो बने रहो वीडियो में, हम रोटी ल पूरा सान लेथन संगवारी हो। देखो, तो आप मन ये रोटी ल जरूर ट्राई करू संगवारी हो। आप मन के चावल, रात के चावल भात बच जही तो ये फेंकू मत, ये रोटी जरूर ट्राई करू नाश्ता ला। एला बच्चा मन का बड़े मन भी चाव से खाही संगवारी हो। देखो बन गे। अब एला हमन हाथ से इसे थपड़ लेथन संगवारी हो गोल से। देखो गोल से मैं इसे साइड साइड ला दबा दबा के गोल करत हंव संगवारी हो। देखो ये दे। अब हम थारी में थोड़ा पानी कर लेन संगवारी हो, ताकि चिपके मत। अब एला अच्छा से दबा दबा के फैला लेबो, पूरा थाली में गोल कर लेबो। देखो, एला हाथ में भी इसे ही पलटा पलटा के करथे संगवारी हो, पर मैं थाली में करथंव, मोला नहीं आवय हाथ में करे वाला ह, तो मैं इसे बनाथंव। तो आप मन से शेयर करत हंव संगवारी हो, मोटा रोटी ल इसे बनाथंव। अब दूसरा तरफ भी एबर हमन थाली में पानी कर लेथन संगवारी, दूसरा तरफ भी चिकना लेथन। साइड साइड ह फटे संगवारी, तो आप मन दबा दबा के कर सकथव गोल से, अच्छा से तरीका से। देखो कतना मस्त होगे गोल। अब हमन चूल्हा में चढ़ा देथन तावा ला संगवारी हो। ये देखो तावा ला रख देथन हमन चूल्हा में। तो तावा ला चूल्हा में रखे के बाद देखो गरम कर लेथन संगवारी हो। गरम होही ओकर बाद डालबो हमन तेल। ये देखो संगवारी हो, मैं तेल डालत हंव। अब ये तेल ला हमन अच्छा से कपड़ा वपड़ा में, चम्मच वम्मच में फैला लेबो संगवारी हो। देखो मैं कपड़ा में करत हंव। अउ ये तावा थोड़ा ज्यादा गरम हो गइस संगवारी हो, तो मोर हाथ ह थोड़ा जलत रहिस हे। देखो ये दे गरम हे, तो आप मन चम्मच वम्मच में करहू। अब डाल देथन हमर रोटी ला संगवारी हो तावा। ये देखो थोड़ा से अउ दबा लेबो संगवारी हो मोटा पतला ला अच्छा से, अउ तेल ला भी अच्छा से मिक्स कर लेबो संगवारी हो, एक जगह सकला गे रहिस हे। देखो अब एला हमन ह मीडियम आंच में सेक लेबो संगवारी। देखो हमर आगी ज्यादा नहीं बरत हे, कम बरत हे, तो एला बीच-बीच में पलटाते रहना हे संगवारी हो, ताकि पूरा जले मत रोटी ह। दोनों तरफ से अच्छा से सेकाही संगवारी हो, पलटावत रहिबो त। देखो मैं चम्मच के सहायता से पलटा लेथंव संगवारी हो, आसानी से पलट जथे ह। ये देखो एक तरफ ह सेका गे, अब दूसरा तरफ ला भी हमन अच्छा से सेक लेबो। ये देखो फाइनली हमर रोटी पूरा सेका गे संगवारी हो, पूरा कड़ा होगे। देखो। रोटी के संग में टमाटर ला इंडक्शन में भून लेथन संगवारी हो। देखो, मैं तीन ठो टमाटर ले हव, ओकर साथ में एक ठो मिर्ची रख लेन संगवारी। मिर्ची ल भी हल्का से हमन ह भून लेबो। टमाटर ला पलटा पलटा के सेक लेबो संगवारी हो ताव में, नहीं तो एक तरफ से ह जल जाही। देखो, पलटा पलटा के हमन भून लेथन, तीनों टमाटर ला पलटा लेथन संगवारी हो। ये देखो, एकर पानी निकले ला ले संगवारी हो, ये फटत हे टमाटर ह। देखो, पूरा फट गे, कितना मस्त उसना गे हे, भुंजा गे। अब एला हमन प्लेट में निकाल लेथन संगवारी हो, एकर चटनी बनाए बर। तो ये मिर्ची, एकर छिलका निकाल लेथन संगवारी हो, ये काला हो गे तो एकर छिलका ह नई अच्छा लगय, गुड़ावय नहीं पूरा से, नई मस्त लावय। पूरा छिलका ल हमन निकाल लेबो एकर। अब ये गरम हे संगवारी हो, त एला मैं ह चम्मच के सहायता से फोड़हूँ। देखो, पूरा छिलका ल हमन साफ निकाल लेबो संगवारी हो। देखो संगवारी हो, मैं फोड़त हव टमाटर ला, पर यह गरम हे, त मैं चम्मच के सहायता से एला तोड़त हव, छोटे-छोटे पीस करत हव, त ठंडा होही तहन मैं हाथ में मसलहूँ एला। ये देखो, आप मन एला पीस भी सकथव संगवारी हो, पर ये हाथ में गुड़े वाला अच्छा लगथे। भूंजबे तेन चटनी ह मोटा रोटी के साथ में अच्छा लगथे संगवारी हो। ये मिर्ची हे, अब एला भी हमन छोटे-छोटे टुकड़ा में तोड़ लेबो संगवारी हो। ओकर बाद डालबो हमन ह धनिया अउ नमक संगवारी हो। नमक डाले ते मैं शूट नई कर पाए संगवारी हो, तब एला अच्छा से हाथ से मसल लेबो संगवारी हो। आप मन एला सील में या मिक्सी में भी पीस सकथव, पर हाथ के गुड़े चटनी के स्वाद ही अलग आथे संगवारी हो। तो ये देखो, तैयार हो गया हमर टमाटर के चटनी अउ मोटा रोटी। तो आशा है संगवारी हो कि आप मन ला मोर वीडियो जरूर पसंद आइस होही। तो आप मन जरूर ट्राई करो संगवारी हो ये रेसिपी ला। बहुत सरल है संगवारी हो ये रेसिपी ह, बनाए में भी अउ खाए में भी अच्छा लगथे संगवारी हो। तो प्लीज़ एक लाइक, एक शेयर, एक सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। अउ कमेंट में जरूर बताओ कि आप मन ला मोर रेसिपी कैसे लगिस हे। अउ नेक्स्ट वीडियो आप मन ला का चीज़ के चाहिए तो बताओ संगवारी हो, ताकि मैं आप मन बर अउ रेसिपी लाहूँ सीजी में, सीजी नाश्ता संगवारी हो, हमर सीजी खान पान ला आप मन ला जरूर दिखाऊँ संगवारी हो। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद।